माइक में लादरी डाल दो। माइक के किडनी फेल कर दिले बिया। माइक के किडनी हेलो हेलो ठीक बा भैया उहे बा मस्त बा। भैया लोग फरमाइश बा पूर्वी। तो हम जब छोट रही यही लोहनी गांव में लोहनी के हम स्कूल में पढ़त रही तो एगो गाना हमारा कान में बाजत रहे। बहुत पुरान चीज ओकर के ना कहल जाए कि नया कहा चाहे केहू के लिखल शायद पारंपरिको हो सकेला। हाँ पूर्विया भैया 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 हमरा के धर हमरा उमे मत घुसाओ ना। करेजा से खून गिर जाला ओकरे के कहल जाला पूर्वी। बात समझ गइला बहुत रिस्की चीज है। विदेशी बलम काटा बबूर रे आहे मिलल बा विदेशी बलम काटा बबूर रे आहे मिलल बा ऐसा गार्जियन के हमनी का आशीर्वाद मिलेला तो आत्मा जुड़ा जाले। अभी हम एक क्षेत्र में जाके बहुत कम कैले बानी लेकिन भैया के वास रहेला कि कबो ना कबो नजर फेरिए सुनिलवा पर। हमार बबलू बलवार माई बारे क्षेत्र खातिर ने ठोरा क्षेत्र जोन बड़ुए हमू ठोरा पुत्र हई। कोई गंगा पुत्र कहला तो कोई कोसी पुत्र हमनी के ठोरा पुत्र हई जा। ये ठोरा नदी में जो नहला में मजा बानू कहीं नहीं खे हमू नहीं ले बानी आजो नहाई ना जो मन करे तो नहाई ना। अरे एक मन करे हम चिरई बन जाइते फूरी से हम अपना सैया बिगड़ जाइती। एक मन करे हम
कहा बबूर रे मिलल बाबी देसी बलमा कहा बबूर रे क्या बात है। और कहती है मेहरारू बड़ा दर्द में बिया दर्द के बातिया कैसे बताई से जिया के सुख हम कहवा से पाई के बातिया हम कैसे बताएं